छत्तीसगढ़ सरकार महिला मन ला आर्थिक रूप ले सशक्त बनाए खातिर बिहान योजना लेके आइस। एकर सफल संचालन अउ महिला मन ला स्वरोजगार के प्रति जागरूक करे बर कोरिया जिला के सोनहत विकासखंड के कई ग्राम पंचायत म बने स्व सहायता समूह ले जुड़े जिम्मेदार पद म बइठे लोगन ही समूह ले सेंधमारी करे ले नइ चुकत हे। महिला समूह के अध्यक्ष, सचिव ले कोनो भी योजना के काम दिलाए म कमीशन वसूले जाथे। जेन समूह कमीशन नइ देवत हे, ओला समूह म काम नइ दिए जाथे। हाल ही म ग्राम पंचायत सलगवा कला के वैष्णो स्वयं सहायता समूह के महिला सदस्य ह बताइस के आरपीआर के पद म पदस्थ ले सैलरी निकाले अउ समूह ले कराए जावत काम म बचे मुनाफा ले आधा हिस्सा मांगे जावत हे। कमीशन नइ देहे म काम से निकाल देहे के बात कहे जाथे। समूह ल शासन ले मिले काम म अपन धौंस दिखाए जाथे। एही ले आहत होके कुछ महिला समूह के सदस्य कोरिया कलेक्टर ले लिखित शिकायत भी करिन, लेकिन कोनो भी हल नइ निकलिस। मिला है? वही पोल बनाने के लिए। तो क्या दिक्कत आ रहा है उसमें? वो दीपिका पटेल मतलब कमीशन मांगथे तो हमरे कहाँ ले दिया? का बोलती है? कथे कि देहा कमीशन तो पोल बनाए देहूँ, नहीं तो नहीं बनाए दूँ, दूसर कोई के दे देहूँ। मेरे पास पैसा मांग रही थी, यानी कि 2 महीने का, यानी कि मेरे पास यानी कि पैसा मांग रही थी, बोली कि 2000 मेरे को पैसा दो। तो फिर यानी कि मैं बोली कि दीदी, मेरे को, मैं कैसे दे पाऊंगी, जबकि मेरा तनख्वाह है 1500 मिलता है, तो मैं 2000 कैसे आपको दूंगी? तो बोली कि नहीं, मेरे को चाहिए, नहीं तो मैं पेडाटा नहीं लूँगी और काम से निकाल दूँगी।